भाई हमार तो गुंजन सिंह के एगो बहुत ही प्यारा गाना रिलीज भइल बा और काफ़ी सारा लोग के प्यार मिला था गाना पर और बहुत ही प्यारा ये गाना बा भाई हमार। तो ये गाना के बोल बा परदेसिया और इमें एगो प्रेमी की कहानी बा जौना में वो जो लड़की रहा तरी एगो परदेसी आवता ना उनका आपस में प्यार हो जाता और फिर वो चल जाता ना वो परदेसी। तो का लड़की कहा तरी चले जाना जा वीडियो में विस्तार से जाना जाई भाई हमार। तेजू कहा था ना कि कौनो परदेसिया से लगा के नयन ई तब पगली सारा दिन रोल करेले। परदेसिया से लड़ा के नजर ई त सारा दिन पगली रोबल करे रे कौन। और भाई हमार कहा था ना कि बैठे पिपरा के छाव लेवे उनका नाव इता अपना आंसुआ से कचरा के धोल करेले। पिपरा के छाव और लेवे उनकर नाव अपना आंसुअन से कजरा के धोबल करे। भाई हमार खाना पीना छूट गईल बा उनकर इंतजार में लागत है कि मर जाई ऊपर देसी के प्यार में। खाना पीना छूट गईल बा उनके इंतजार में लागता कि मर जाई परदेसी के प्यार में। भाई हमार वो परदेसी के याद में वो लड़की के ई हालत हो गई बा कि जाके सारी सारी रात करे अजब गजब बात अपना हाथवा से दिलवा के टोल करे। सारी सारी रात करे अजब गजब बात अपना हाथवा से दिलवा के टोल करे रे। हमार वो लड़की कहती है कि बात बात में कहे ले कि खा ले हम जहरिया हम के छोड़ी के गुंजन अलमुन काहे कैले दूरिया। बात बात में कहेले कि खाले हम जहरिया हमके छोड़ी गुंजन अनमोल काहे गईले दूरिया। होखल जाता बुरा हाल सुने ना कोई के सवाल उनके याद में ही हरदम ही खोवल रहे। जाता बुरा हाल कोई के सुने ना सवाल उनके याद में हरदम ही खोवल करे रे। भाई हमार ते गुंजन सिंह के बहुत ही प्यारा इस सॉन्ग बा और ये काफ़ी लोग के पसंद आवता। अब काफ़ी सारा प्यार मिला था इस सॉन्ग के। इस सॉन्ग अभी तक 3 मिलियन क्रॉस कर चुकल बा कुछ समय भइल आई लेकर। तो अभी तक आप लोग अपन भाई के चैनल सब्सक्राइब नहीं कर ले तो चैनल सब्सक्राइब जल्दी से कर ले बेल आइकन के पास में प्रेस कर ली ताकि सबसे पहले नोटिफिकेशन आप सबके पास पहुंच जाए। वीडियो को लाइक कर लो और कमेंट कर लो तनी अपन भाई के सपोर्ट कर लो।